ਉਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿਭਾਗ ਦੇ ਸਜ ਜੋ ਉਰ ਦੇ ਇੰਚਾਰਜ ਸੱਡੀ ਮੈਡਮ ਜੀ ਸੱਡੀ ਪ੍ਰੈਸ ਦੇ ਖੂਗੂ ਹੋ ਰਹੇ ਆ ਉਹ ਡੈਸ ਸਬੰਧੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇ ਲਗੇ ਪਬਲਿਕ ਨੂੰ ਵੀ ਅਗਰ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਕੋਈ ਸਮੱਸਿਆ ਹੋਵੇ तो साढ़े नंबर से संपर्क किया जाए असं मैडम जी ने गाल करते हैं अच्छा मैडम जी अच्छी संदेश देना चाहते नाम तक तो तो नमस्कार जी मैं डॉक्टर सुरभि अरवालिया बात कर रही हूँ मैं पे आ, यहाँ पे हंस फाउंडेशन में सिविल हॉस्पिटल में डायलिसिस इंचार्ज हूँ यहाँ पर हम पेशेंट्स की पी डायलिसिस करते हैं मैंटेनेंस डायलिसिस हम करेंगे चार घंटे की किसी भी जरूरतमंद को अगर हमारी सर्विसेज की आवश्यकता है तो वो यहाँ पर ज़रूर आए सारे इंजेक्शंस यहाँ पे फ्री लगते हैं पेशेंट की हम पूरी तरीके से मॉनिटरिंग करते हैं जो भी पेशेंट्स बाहर प्राइवेट में बहुत महंगे महंगी मतलब डायलिसिस कराते हैं एक एक सेशन का पेशेंट्स को तीन हज़ार चार हज़ार पे करना पड़ता है उसके ऊपर अगर उनको दवाइयाँ और चाहिए या फिर इंजेक्शन चाहिए तो वो भी बहुत महंगे आते हैं वो यहाँ पर सब मुफ्त मुफ्त इलाज होगा आप प्लीज यहाँ पे आए जो भी जरूरतमंद है वो हमसे संपर्क करने की कोशिश करें बड़ी चीज आप खून की अदला बदली करते हैं तो खून तो कितना नहीं खून प्रोवाइड नहीं किया जाता है ऐसा होता है कि हमारे अंदर क्योंकि किडनी सही से, से काम नहीं करती है तो फिर उस मतलब हमारी जो मशीन्स हैं डायलिसिस का मतलब ये होता है कि हम उस खून को प्योरीफाई करते हैं सारी इंप्योरिटीज़ हम उससे निकाल लेते हैं जो कि नॉर्मल इंसान खुद कर लेता वाला तो है, वो वो है पर डायलिसिस वाले पेशेंट किडनी खराब नहीं है सर जी कई बार खून की कमी भी होती है ना कहीं हाँ जी कई हाथ नहीं कर सकते है हमारे पास वो इंजेक्शन है जिससे खून बढ़ जाता है अगर पेशेंट का खून बहुत ही कम होगा तो हम उसको ब्लड ट्रांसफ्यूजन के लिए ऊपर सिविल हॉस्पिटल में ही बोल देंगे तो यदि कोई कॉस्ट या कोई क्या फ्री कॉस्ट कर कुछ फ्री होता है सारे इंजेक्शन सारी यहाँ पे फैसिलिटीज़ फ्री हैं पेशेंट से कुछ भी नहीं लेते हैं अपनी पर्ची का को है को को दस भी भी, को नहीं, कोई प्रोवाइड करते है हाँ जो टेस्ट आपको, कराने वो आपको कराने पड़ेंगे। जो हमें रिक्वायरमेंट है एच कि बी कितना हुआ याडमेंट कितना हुआ वो आपको हमें दिखाने पड़ेंगे एवरी मंथ ताकि हम उस हिसाब से आपकी आ, मतलब टेस्ट जो बाहर हम लिख के देते हैं जो भी टेस्ट अगर अंदर हो सकते हैं वो आप अंदर से करा सकते हैं और जो बाहर से आपको कराने पड़ेंगे जो अंदर नहीं होंगे वो आपकी मर्जी तो जो आप रैत दें जो परसेंटेज कितने मतलब चार्ज जो होंगे ये बारे कोई लेस लेस टेस्ट का हमारा हमसे कोई वो नहीं है वो बाहर से ही करते तो ये तो बारे अपना नंबर बोल दिए जिधर संपर्क कितने जगह जाने हैं तो कितने जगह अपने नंबर ने जिले हैं किसे जरूरत में मेरा नंबर मेरे को कंटैक्ट कर सकते हैं या या हमारे टेक्नीशियन हैं इनको भी कंटैक्ट कर सकते हैं सर ये आपका नाम क्या है मेरा नाम सर नितिन शर्मा मैं इधर टेक्नीशियन है गवाह इधर सिविल हॉस्पिटल अपना हंस फाउंडेशन ਇਥੇ ਡਾਇਲਿਸਿਸ ਸਰ ਫ੍ਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੇ ਆਪਣੇ ਦੋ ਸੈਸ਼ਨ ਹੁੰਦੇ تین ਮਸ਼ੀਨਾਂ ਲੱਗੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਤੇ ਦੋ ਮਸ਼ੀਨਾਂ ਨੈਗੇਟਿਵ ਨੇ ਤੇ ਇੱਕ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਐਚ ਸੀ ਵੀ ਦੀ ਹੈ ਕੋਈ ਸੀ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਵਾਲਾ ਪੇਸ਼ੈਂਟ ਹੋਏ ਤੇ ਉਹਦੀ ਵੀ ਅਸੀਂ ਡਾਇਲਿਸਿਸ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਤੇ ਜਿਹੜੀ ਸਰਜੀ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਕੋਲੋਂ ਦੀ ਬਣਾਈ ਤੇ ਕਦੋਂ ਵੀ ਆਪਾਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜੀ ਬਣਾਈ ਜੀ ਇਹ ਕਦੋਂ ਤੋਂ ਬਣਾਈ ਸੀ ਲੱਗਦਾ ਇਹ ਡਾਇਲਿਸਿਸ ਸਿਰ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਇਹ ਤਕਰੀਬਨ ਆਪਣਾ ਸਤੰਬਰ ਚ ਸਟਾਰਟ ਹੋਇਆ ਸਤੰਬਰ ਐਂਡਿੰਗ ਚ ਤੇ ਅਦੋਂ ਤੋਂ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਇਹ ਡਾਇਲਿਸਿਸ ਕਿ ਫਿਲਹਾਲ ਨਹੀਂ ਜੰਪਰਕ ਨੰਬਰ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ ਜ ਜਾਨੇ ਕਿ ਪਬਲਿਕ ਬਿਖਦੇਸ ਹੈ ਨਾ ਇੱਕ ਸੀਨੀਅਰ ਟੈਕਨੀਸ਼ੀਅਨ ਹੈ ਸਾਡੇ ਫਿਲਹਾਲਾ ਛੁੱਟੀ ਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨੰਬਰ ਹੈਗਾ 95011 48576 ਤੇ ਮੇਰਾ ਨੰਬਰ ਹੈਗਾ 70062 40541 ਇਹਦੇ ਤੁਸੀਂ ਕੰਟੈਕਟ ਕਰਕੇ ਆ ਸਕਦੇ ਹੋ ਤੇ ਡਾਇਲਿਸਿਸ ਲਈ ਪਤਾ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਆਪਣਾ ਤੇ ਸਰ ਜੀ ਕਿੰਨੇ ਤੋਂ ਕਿੰਨੇ ਵਜੇ ਦਾ ਟਾਈਮ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜੀ ਆਪਣਾ ਇਹ ਆਪਣਾ ਸਟਾਰਟ ਹੁੰਦਾ 8:30 ਤੋਂ ਸ਼ਾਮਾ 4:30 ਵਜੇ ਤੱਕ ਤੇ ਉਹਦੇ ਬਾਅਦ 4:30 ਵਜੇ ਕਲੋਜ਼ ਹੋ ਜਾਂਦਾ ਥੈਂਕ ਯੂ ਇਹ ਤੋਂ ਕਰੀਪਾ ਆਪਾਂ ਕਰੀਗੀਆਂ ਆਈਡਮ ਰੀਡਰ ਇੱਕ ਤੇ ਪਹਿਲਾ ਤੇ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਲੰਬੇ ਟਾਈਮ ਦੀ ਸ਼ੂਗਰ ਕੇਨ ਨੂੰ ਹੋਵੇ ਉਹਦਾ ਡਾਇਲਿਸਿਸ ਮਤਲਬ ਕਿਡਨੀਆ ਖਰਾਬ ਹੋਣ ਦੀ ਚਾਂਸਸ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਇਹਦਾ ਬੀਪੀ ਅਨ ਕੰਟਰੋਲਡ ਹੋਵੇ ਉਹ ਵੀ ਇੱਕ ਕਾਰਨ ਹੈਗਾ ਸਾਡੀ ਕਿਡਨੀਆ ਖਰਾਬ ਹੋਣ ਤੇ ਤੀਜਾ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਆਪ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਕਈ ਨੂੰ ਕੋਈ ਸੋਜ ਹੋਵੇ ਪੈਰਾਚ ਸੋਜ ਆ ਜਾਵੇ ਡਾਕਟਰ ਗ੍ਰੇਟ ਨਾਈਨ ਵੱਲ ਜਾਵੇ ਫਿਰ ਉਸ ਬੰਦੇ ਦੀ ਡਾਇਲਿਸਿਸ ਹੋਣੀ ਹੀ ਹੋਣੀ ਹੈ ਡਾਕਟਰ ਪ੍ਰੈਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਦੇ ਉਹਦੇ ਪਾਸ ਜਿਹੜਾ ਕਿਡਨੀ ਦਾ ਸਮਝੀ ਜਿਹੜਾ ਕਿਤੇ ਦਵਾਈ ਜ਼ਿਆਦਾ ਕੋਈ ਲੈਣ ਨਾ ਤਾਂ ਵੀ ਮਰਿਸ਼ਣ ਲੈਣ ਨਾ ਵੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਕਿਡਨੀ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹਰ ਕੋਈ ਮਤਲਬ ਐਕਸੈਸ ਡੋਸ ਲੈ ਲਓ ਕੋਈ ਮੈਡੀਸਿਨ ਦੀ ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਵੀ ਕਿਡਨੀ ਤੁਹਾਡੀ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਂਦੀ ਥੈਂਕ ਯੂ